पार कयो। शिव भगवान आया, त्रिशूल गड़ायूं, अची करे तुरंत छा चयूं, अलख निरंजन। यशोदा मैया आई, प्रसाद सामग्री खणी, ॾिठई भगवान भोले बाबा जो रूप, पहिरों तो पैरों ते ही भी रहा। मैया कहाँ है नंद नंदन? चई हो तो अंदर वेठो आ बाबा, हे प्रसाद वठो। चई हीरा मोती हम नहीं चाहे, मन की आस बता दे, तेरे लाल का मुखड़ा मैया हमको आज दिखा दे। चई बाबा त्रिशूल पुराणो थियो तो लोह जो, हीरन जो ठाए जाऊं, सोन जो न, न त्रिशूल न खपे, डमरू न वठी जाऊं बढ़िया, हीरा जड़ाए जाऊं न, न महल ठाराए जाऊं बढ़िया, वेही भक्ति कयो न मैया, न छप्पन भोग खाईंदो न, ये कपड़ा पुराना थिया तो बागंबर न वठी जाऊं न, न अरे बाबा ॿियो जेको चओ मां उहो कयां न, मां त तव्हांजे छोरे जो मुंहुं ॾिसण आयो आहियां, त जयराम जी की मां हथ थी जोड़ियां, उनजो मुंहुं न ॾेखारींदीमांव। छो? चई हे पंहिंजो थोरो आईनो खणी चेहरो तव्हां ॾिसंदा आहियो कॾहिं? न मैया ईअं छो थी चए? चई तव्हांजो अहिड़ो ख़तरनाक रौद्र रूप ॾिसी करे त मूंखे ई तो भउ थिए। ऐं हे नांग जेके फुफकारी भयंकर नांग, मुंहिंजो पुटु त फोटूअ में बि नांग ॾिसी त डिॼी वञे। शिव भगवान चवण लॻा मैया ई छो थी चए, तूं पंहिंजे पुट खे न सुञाणे? मां वॾो ज्योतिषी बि आहियां, मां उनखे सुञाणा, हो त वॾनि वॾनि नांगनि जे सिर ते खेॾंदो। चई मुंहिंजो पुटु ब्रजराज आहे, ब्रजराज सपेरो न आहे कि नांगनि सां खेॾंदो, ग्वाल बालनि जी कमी अथसि छा? चई नांगनि सां खेॾंदो। ये छा था चओ बाबा? अरे मैया तोखे पतो न आहे, मां योगी आहियां, हिमालय मां आयो आहियां, त ओॾे ई हली वञो बाबा, उते वञी पंहिंजी धूनी जमायो, कुछ खपे तो सेवा जो अवसर जो। चई मां त जिद योग अठ, तोखे पतो कोन्हे मैया, योग अठ करे आवां कि मां तुंहिंजे लाला जो चेहरो ॾिसी वेंदुमि। जी तव्हांखे त्रिया अठ पतो आहे, मां बि जिद थी कयां, तव्हांखे मुंहुं न ॾेखारींदुमि। चई त बुरा फाथासीं। अरे मैया तूं दर्शन कराए, तुंहिंजो छा बिगड़ंदो? चई न मुंहिंजो लाल ड्रिजी वेंदो तव्हांखे ॾिसी करे। हे बाबा हे गोल गोल छा अथव हे गले में गोल गोल? चई मैया ये नरमुंड आहिनि। हरे राम राम राम, नरमुंड ॿुधायो त हीअं त ॼण कोई गुलाब जा गुल पाए आया हो। हाणे त मां कसम थी खणा, भोले बाबा बि रंज थिया, मां बि हिते मां जिद करे वेही रहंदुमि, दरवाजे ते वापसि न वेंदुमि। चई मां दरवाजो बंदि कंदुमि, पोइ मैया अचणु वञणु काॾो कंदव? चई 80 दरवाजा आहिनि। अरे बाप रे, त मां 80 रूप धारण करे वेहंदुमि, चई मां 80 दरवाजा बंदि करे छॾींदुमि। पोइ ॿाहिरि कीअं ईंदव? तव्हांजो ॿारु ॿाहिरि कीअं निकिरंदो? अंदरि ई अंदरि ॿुढो करे छॾींदीमांसि, 100 साल जो, ॿाहिरि न कढंदीमांसि। हाणे भोले बाबा चवण लॻा कोई वॾो देवता हुजे, सुर असुर हुजे त लड़ाई कयूं, हिन ते त असांजो बल बि न हलंदो, मैया खे त हथ जोड़े था सघूं। भगवान वीचारा रुआसा थिया, वरी अंदरि ई अंदरि यादि कयूं, कृष्ण कुझु कर भाई, हे प्रभु स्वामी कुझु कयो, छा तव्हांजो दर्शन बि अॼु न मिलंदो छा मूंखे? कन्हैया अंदरों आवाज़ ॾिनी, ये आत्मिक आवाजूं ॿाहिरि न ईंदियूं, मोबाइल जी बि ज़रूरत न पवंदी आहे, ॻाल्हि ॿोल बि थी वेंदी आहे, न बैटरी लॻे, न नेटवर्क लॻे, न मोबाइल लॻे, कुझु बि न लॻे, कंप्लीट। चओ हरे राम। भगवान चवण लॻा भोले बाबा कि हम काई करें, हम तो बोले ना ही पाए, मां तो ॻाल्हाइण ही न ॼाणा अञा मां, हम तो चलने नहीं पाए, अञा त मां हलण बि न सिखियो आहे, अञा बांबड़ा न पाता आहिनि बाबा, आई एम वेरी एक्सट्रीमली सॉरी, मां छा थो करे सघां, व्हाट कैन आई डू? भगवान जवाब ॾेई छॾियो। भोले बाबा चयो बाबा तव्हां कुझु न करे सघो, रोई सघो था? जी हा, रोअण ऐं खिलण इहो करे थो सघां, बसि तव्हां महाराज इहो ई कमु कयो, बाक़ी मां ठाहे वठंदुमि। हाणे कन्हैया जोर जोर सां रोअण लॻा, सभु अची वयूं, इकट्ठी थी वई, रोअण बंदि ई नथो थिए भगवान जो। ओहो कॾहिं न रुना भगवान? अरे पूतना पकड़े वई त न रुना, अॼु भगवान रोअनि था। तरी सुनंदा बुआ चवण लॻी, सखियूं चवण लॻियूं यशोदा कंहिं महात्मा को झाड़ रखाइणी पवंदे। चई अरे साधु बीठो आहे ॿाहिरि, हिन महिल काॾे महात्मा ॻोल्हींदव, काॾे वेंदव? चई उहो साधु न ॾाढो ख़तरनाक आहे। चई हीअं ऊअं ई तो रोए वेठो। अरे संतनि लाइ न सोच, उनजो रूप कहिड़ो बि हुजे, संत वॾा भक्ति वारा थींदा आहिनि, तूं वठी हलिस डिजी डिजी करे आख़िर कृष्ण जे लाइ हार मञी यशोदा मैया डिजंदे डिजंदे आई। जीअं जीअं अॻिते थी वधे रोअण घटंदो थो वञे, जीअं जीअं साम्हूं आया रोअण बंदि थी वियो। ऐं जीअं भोले बाबा जे साम्हूं गोद में खणी वरितो भोले बाबा, कृष्ण कन्हैया खीखी खीखी करे खिलण लॻा।
बोलो कृष्ण कन्हैया लाल की। हाणे अहिड़ी हालत थी वई, उन जो दर्शन करे शिवजी त रोअनि था पिया जार जार, ऐं भगवान मुस्कुराइनि था। सब सखी सहेलियूं गोपियूं चवण लॻियूं, ॾिठे यशोदा ॾिठे, सबरो रोनो हर लियो योगी ने, हसबो ॾेई गयो खिलण ॾेई वियो रोअण वठी वियो। बलहार वञा अहिड़ी संतन तो यशोदा मैया धन्यवाद करण लगी। भोले बाबा श्री कृष्ण जा हथ चुमण लगा, लाल लाल चरण खणी करे अखियुनि ते लॻाइण लगा कि प्रभु तव्हां जिन महिल वॾे रूप में हूंदा आहियो, वैकुंठ में गोलोक में हूंदा आहियो, रास महारास कंदा आहियो, ओॾी महिल त चरण न छुअण ॾींदा आहियो, ओॾी महिल तव्हांखे गोद में न खणी सघंदा आहियूं। हे ई त अवसर मिलंदो आहे, तव्हां चरण खणी अखियुनि ते नेत्रनि ते मस्तक ते। भॻवान बि छा था करे सघनि, अञा छो नंढा त आहिनि, अञा त महीने जा बि न थियनि। चओ हरे राम। इन तरह सां भोले बाबा खूब छातीअ सां लॻाए प्रेम करे ऐं नेत्र सजल करे चवनि था, मैया हिकिड़ी ॻाल्हि चवां, हा जाते तूं हिनखे न स्नान कराए, जाते जल करे हेठि शिवालय ठाहे छॾिजा, नंढो शिव जो मंदिर। छो चई पोइ कॾहिं हिनखे नज़र जादू टोना न लॻंदे, कोई भूत प्रेत न ईंदुसि, मुंहिंजो नालो भूतनाथ अथई, मां भूतनि खे वश में कयो आहे। अरे वाह, हे त ॾाढी बढ़िया ॻाल्हि आहे। 6 ॾींहं पूतना आई चंडी, चई तव्हां चिंता न कयो, वार विंगो न थींदो हिन जो, सभु भूत अची वञनि। भूतनाथ जो वचन। बोलो भूतनाथ भगवान की। भोले बाबा हलिया, जीअं जी चरण रखंदा पिया वञनि, उन्हनि चरणनि जी छाप ते गुल पाण ई पिया चढ़ंदा वञनि। नंद बाबा ॾिठो केरु आयो हे, हे जेके चरण विया आहिनि गुल चढ़ियल आहिनि, हे त स्वर्ग जा गुल था लॻनि, अलौकिक मथों जा। जीअं कोई साधु आयो, योगी त्रिशूल डमरू खणी ऐं आशीर्वाद ॾेई कृष्ण खे प्रणाम करण लगा, त कोई मामूली साधु न हो, ये तो कोई शिव स्वरूप हो। बोलो गौरी शंकर भगवान की। श्री कृष्ण गोविंद।